रहे डेटिंग। हटी का कहतनी जी सुननी हनई हर में रहे तोहर सेटिंग, रोजे का तू यार संगे होता रहे डेटिंग। खोदी के गढ़ा का दू बिया अपन बोले बा, खोदी के गढ़ा का दू बिया अपन बोले बा, बोले बा बोला। हटे चिंता जोनी करे बलमुआ यारबा खाली ऊपरे ऊपरे टोबले बा। हटे चिंता जोनी करे सजनवा यारबा खाली ऊपरे ऊपरे टोबले बा। हट बात समझिए ना प्लीज। वाला बात रे कहाँ कहाँ डला ले सहला हाथ रे। हट कोही ना जी कैसे रुआ के समझाए, दूरही से बैठी के बोले बतियावे गोलिया के चूमे खाली किसे सहलावे। रह के तना दूर कैसे तोहरा के उठोले बा, रह के तना दूर कैसे तोहरा के उठोले बा, ढोले बा। सुनी ना हट चिंता जोनी करे बलमुआ यारबा खाली ऊपरे ऊपरे टोबले बा। हट चिंता जोनी करे सजनवा यारबा खाली ऊपरे ऊपरे टोबले बा। डीजे मनीष रक्सौल। आप सुन रहे हैं अमित पटेल की आवाज में। बाचल बाड़ी ना होता विश्वास रे, मन कर खाली जाके आज साल फंस रे। अरे दादा हट ऐसे मत न बोली, सच कहतनी खाके क्रिया तोहार हो कोइले नइखी प्यार में खुद कौन पागल हो। मनोज अमित से सुन के नैना हमर रोले बा, मनोज अमित से सुन के नैना हमर रोले बा, रोले बा। चुप ना हटे चिंता जोनी करे बलमुआ यारबा खाली ऊपरे ऊपरे टोबले बा। हटे चिंता जोनी करे सजनवा यारबा खाली ऊपरे ऊपरे टोबले बा। I love you ना।